اسلام عليڪم ناظرين، پروگرام ڊبيٽ سان گڏ مان آهيان اوهان جو ميزبان فياض نائچ ۽ مون سان گڏ ملڪ جا ٻه سينئر صحافي شاهين قريشي صاحب ۽ نصير گوپانگ صاحب اڄ موجود آهن ۽ سڀ کان پهرين اسان ٽنهي جي پاران ۽ ڌرتي ٽي وي سٿ جي پاران پوري دنيا جي مسلمانن کي جن اڄ عيد ڪئي آهي، ڪيترن ملڪن ۾ سعودي عرب سميت عيد ٿي آهي، انهن کي عيد جون واڌايون ۽ پاڪستان سميت جن ملڪن ۾ اڄ شوال جي جو چنڊ ڏٺو ويو آهي، انهن کي چنڊ ڏسڻ جون مبارڪون هجن. ناظرين، پروگرام جي شروعات ڪنداسون ۽ اڄ پاڪستان جي اندر شوال جو چنڊ ته نظر آيو آهي پر ساڳئي وقت اهو قانون جيڪو اسان جي عدالت پارليامينٽ پاس ڪيو هيو، جنهن کي عدالت جنهن تي قدغن لڳائڻ جي ڪوشش ڪئي هئي، اڄ قومي اسيمبلي جي پاران سيڪريٽريٽ پاران انهي جي نوٽيفڪيشن جاري ڪيو ويو آهي ۽ اهو هاڻي گزيٽ جو حصو ٿيندو ۽ اهو نوٽيفڪيشن ٿي ويندو. هاڻي اهو معاملو جيڪو آهي اهو يقيني طور تي منجهيل ضرور رهندو ته جڏهن پارليامينٽ ان کي قانون جي حيثيت ڏئي ڇڏي آهي ۽ ان وچ ۾ جيڪا آهي ايز پر ايڪسپيڪٽيشن، اميدن جي مطابق، صدر عارف علوي توڙي جو ٻئي دفعي جڏهن پارليامينٽ پاس ڪندي آهي بل ته پوء صدر جي صحيح ڪرڻ يا نه ڪرڻ جي باوجود به اهو قانون ٿي ويندو آهي پر صدر عارف علوي صاحب هڪڙي فارملٽي طور پارليامينٽ جي ان فيصلي کي آنر ڪندي صحيح ڪرڻ به گوارا ڪانه ڪئي. بهرحال اڄ اهو قانون ٿي ويو، ايز پر پارليامينٽ جي احڪامات مطابق ان جي گزيٽ جاري ٿي ويو، نوٽيفڪيشن ٿي ويو. هاڻي پر سپريم ڪورٽ آف پاڪستان ظاهر آهي ٻئي پاسي به ته ملڪ جي اعليٰ ترين عدالت آهي ۽ بلاول ڀٽو زرداري صاحب کي هر دفعي اسان ڪوٽ ڪندا آهيون جنهن پارليامينٽ جي فلور تي چيو هو ته ارڙهين ترميم وقت اسان کي بليڪ ميل ڪيو ويو ۽ اسان کان اڻويهين ترميم بليڪ ميلنگ جي ذريعي پاس ڪئي وئي. ان وقت به اها سپريم ڪورٽ ئي هئي، جسٽس چوڌري جي ڪورٽ هئي. بهرحال گفتگو ان موضوع تي اڳتي وڌائينداسون، ڪجهه ٻيا موضوع به بعد ۾ شامل ڪنداسون پر في الحال ان موضوع کي اڳتي وڌائيندي قريشي صاحب کان پڇون ٿا. قريشي صاحب، ڪيا ديک رهي هين، يه بل تو هو گيا ليڪن وو سپريم ڪورٽ ڪا فيصله ڀي اپني جگهه پي من و عن وهين ڪا وهين موجود هي. नहीं, सुप्रीम कोर्ट का फैसला नहीं है, वो बंदयाल कोर्ट का फैसला है। क्योंकि इस मुल्क की जो हुकूमत है, मुंतखब हुकूमत है, वो कहती है कि वो अक्सरियती फैसले को मानते हैं। जो 4 जजों ने कहा है कि जो केस हाई कोर्ट में चल रहा है उसे सुप्रीम कोर्ट उठा के ला के और उस पर तारीखें दे दे जो उसका मैंडेट नहीं है, तो ये तो कल को आप देखिए। वो तो सर इलेक्शन के हवाले से है ना, वो इलेक्शन के हवाले से है, वो जो मसला है बिल का मसला एक और मसला है। बिल का कौन से बिल की बात कर रहे हैं? जो कानून बन गया ना, प्रोसीजर, सुप्रीम कोर्ट के अपना प्रोसेस एंड प्रोसीजर्स का जो बिल है, प्रैक्टिस एंड प्रोसीजर जो है ना, उसी की मैं बात कर रहा हूँ ना। तो उसी की मैं बात इस तरह से कर रहा हूँ कि इसमें जो सूरत हाल बनी है, एक सेकेंड, वो ये है। हेलो, आवाज आ रही है? जी जी सर, सुन रहा हूँ। हाँ, कि वही मामला जो है वही वजह तनाज़ा बन चुका है कि बंदयाल कोर्ट जो है उसमें जो कर चुकी है, उसमें उनके सीनियर जज 4 कह चुके हैं कि ये केस हेयरिंग के काबिल नहीं है, जिसकी प्रोसीडिंग करते करते 9 जजों से चलता चलता 3 जजों का जो फैसला दिया है वो खुद से मुतनाज़ है और जो 14 मई की तारीख है वो मुतनाज़ है। अब कानून पास हो गया है सदर से वापस आने के बाद। अब देखना यह है कि कोई सियासी पार्टी या खुद कोई जज साहब लाइक बंदयाल साहब अपना फायज़ ईसा साहब ही इसे इनिशिएट करते हैं कि इस तनाजुर में कि इसका इतलाक भी पीछे है और इसमें अपील का हक भी है कि अगर ये कहें हम फैसला दे चुके हैं तो इस पर अपील भी फाइल 30 डेज के अंदर हो सकती है, जो 184(3) के तहत इन्होंने सही किया या नहीं किया, लेकिन वो रिव्यू हो सकती है 30 डेज में। तो जो आज भी प्राइम मिनिस्टर हाउस में पुराने वो जाहिद हामिद और दीगर अटारनी जनरल और आज़म नज़ीर तारड़ और अहमद खान, ये लोग जो बैठे हैं, तो इसी सारी चीज़ों को देखा गया है कि किस तरह की प्रोसीडिंग होंगी। ये असल में जो राउंड है सियासत का और जो असल तजाद है इस समाज का, वो अब अपनी फाइनल राउंड के अंदर दाखिल हो गया है कि जो अदालती इस्टेब्लिशमेंट है वो अपना खेल खेल चुकी, अपने फैसले दे चुकी, पैसे लाएं, उनको पैसे दें, सिक्योरिटी प्लान दें, लेकिन उसके सामने हुकूमत डटी रही। पार्लियामेंट ने करारदादें पास की, पार्लियामेंट ने कानून साजी पास की और जो है पार्लियामेंट भी अपने तौर पे फैसला कुन स्टेज पे आई हुई है। कल के जो तमाम तीन पार्टियों के लीडरों की प्रेस कॉन्फ्रेंसेज हैं या उनकी तकरीर है शहबाज शरीफ साहब की, वो एक वाज़ेह इशारा है कि ये अब मंतकी अंजाम तक तजाद जाएगा। लेकिन मैं ये बताना चाहता हूँ कि आज मैं आपको एक और एक्सक्लूसिव चीज़ बताना चाहता हूँ कि पाकिस्तान का मीडिया इसको तो इस तरह तो बयान कर रहा है कि ये क्या होगा क्या नहीं होगा। मुझे तो आज दुख हुआ कि पीटीआई की टिकटों के ऊपर बात करके पंजाब में पीटीआई का वजीर आला कौन होगा या बुशरा बीबी के घर पे खतरा कोई हो गया है। मैं आपको बताता सर, ये तो नॉन इश्यूज है, हम तो अपने प्रोग्राम में इसको मेरे ख्याल में रेफरेंस के तौर पर भी डिस्कस नहीं करना चाहते। दीगर मीडिया की बात करते थे आपके इसमें एक आपकी, क्योंकि मेरी एक पॉलिटिकल और इंटरनेशनल रिलेशन पे बात होती है, तो जो बिलावल भुट्टो साहब का दौरा इंडिया है शंघाई ताउन तंजीम के हवाले से 5 मई को जो उन्होंने वहाँ जाना है, वो उसके बारे में फवाद चौधरी ने जो कहा है वो मेरे और आपकी जो नताइज हम निकालते हैं कि जो पीटीआई को लाया। फवाद चौधरी बेचारा वो रात काशिफ अब्बासी साहब के प्रोग्राम में रो रहा था, उसको टिकट नहीं मिली है, उसके भी हम रेफरेंस के तौर पर नहीं, टिकट मिले या ना मिले, लेकिन वो इमरान खान के कहने पर इशारा दिया गया है। क्योंकि मैं ये आपको हिंट करता हूँ कि ये इब्तदाई मराहल में है बात, जिस तरह ईरान और सऊदीया के ताल्लुकात पे चाइना ने डिप्लोमेसी की थी और शंघाई जो है कौंसल के प्लेटफॉर्म से जो बिलावल साहब वहाँ जा रहे थे, कोई इब्तदाई बातचीत चल रही है। और चूँकि इस खित्ते में, इस रीजन में चाइना की बात चल रही है, तो इसकी बड़ी अफादियत है। तो बाकी आप हमें नसीर गोपांग साहब से भी बात करवाएं ताकि हम जी नसीर साहब से सुनते हैं। नसीर साहब, नसीर कानून थी वियो, सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो पियो आहे, पर मां नथी सम्झी न सघियो आहियां त उहो 4 जजनि जो जेको फ़ैसिलो हुयो उहो हिन कानून बाबति हुयो या उहो जेको इलेक्शन जे बाबति हुयो? 8 जजनि वारो हो त 2 मई ताईं जेकॾहिं हीउ जेको कानून आहे, जेकॾहिं इहो मंज़ूर बि थी वञे थो, उन्हनि चयो त इम्कानी तौर ते मंज़ूर बि थी वञे त 2 मई ताईं उन ते अमल न थींदो, उन ते स्टे उन्हनि जारी कयो, इहो स्टे जारी कयो न। पर साईं जेको ॻाल्हि करे थो त जेको 4-3 वारो जेको फ़ैसिलो आहे, मुंहिंजो उहो त हुयो हुन ते जेको असांजे इलेक्शन सां लाॻापियल हुजो। ही बाक़ी जेको हो 8 रुकनी बेंच जो फ़ैसिलो हो। पर हाणे जेकॾहिं अचूं हिन ते त ही कानून अॼु थी चुको आहे ऐं हिकिड़ो ज़बरदस्त कानून आहे ऐं इहो कानून जेको आहे अॻिते हली लागू बि थींदो ज़रूरु। 2 मई ताईं सुप्रीम कोर्ट ज़रूरु इहो चयो आहे। असल में हिन कानून ते खोड़ तजिया ऐं तबसिरा थियनि पिया, पर जेकॾहिं असांजी राय वरिती वञे त असल में हीअ आहे ईअं। कुझु जेके आइन ऐं कानून जा माहिर आहिनि उन्हनि जी बि राय इहा ई आहे त असल में सुप्रीम कोर्ट जा अख़्तियार बहाल करण जो ई हिकिड़ो कानून आहे ऐं सुप्रीम कोर्ट में जेको वन मैन शो आहे उनजे ख़ात्मे जो कानून आहे, जंहिंजी ॾिसो जस्टिस फ़ाइज़ ईसा साहब बि उनजी हिमायत कंदे नज़र अचनि था या जेके ॿिया मोस्ट सीनियर तरीन जज आहिनि। सो ही कानून जेको आहे लागू थियणु खपे ऐं थींदो ऐं सुप्रीम कोर्ट जे अख़्तियारियुनि जो ई ही कानून आहे। हाणे वॾी ॻाल्हि इहा आहे त पाण मुरादो नोटिस जेको आहे उहो कहिड़नि मामलनि ते वठणु खपे। मोस्ट सीनियर जज इहो तय कंदा जेको ज़बरदस्त आहे। उनखां सवाइ जेकॾहिं असीं ॾिसूं था त कहिड़नि मामलनि जो नोटिस वठणु खपे उहो आहे। अपील वारो मामिलो केॾो इम्पोर्टेंट आहे त ख़ुदा न ख़ास्ता तव्हांखे मूंखे जेकॾहिं आख़िरी कोर्ट जेका आहे सुप्रीम कोर्ट उहा सज़ा ॾेई छॾे त उनखां पोइ असीं केॾां वञूं। त हिकिड़ो अहिड़ो कानून हो जंहिंखां पोइ माण्हुनि जा समूरा दरवाज़ा बंदि थी वेंदा हुआ। सो हाणे माण्हू हुन ते अपील में वञी सघंदो। सो ज़बरदस्त ही कानून आहे ऐं जीअं बार बार आउं चवां सुप्रीम कोर्ट जे अख़्तियारियुनि जो बिल आहे, सो उहो थियणु खपे ऐं उनजे लागू थींदो इंशाअल्लाह। इनखे आउं रिलेट कंदुसि थोरो हिन सां, आसिफ़ अली ज़रदारी सां ऐं थोरो हिन सां, मे बी अव्हांखे थोरो अजीब लॻे, पर जॾहिं आसिफ़ अली ज़रदारी साहिबु मुल्क जो प्रेज़िडेंट थियो, अव्हांखे यादि हूंदो त हुन पाण पंहिंजा जेके अख़्तियार हुआ सदर जा, उहे वॉलंटियर बेसिस ते ख़तमु कया हुआ ऐं जेको ख़ासि तौर ते असेंबलियूं टोड़ण वारो 58(2B) वारो हो। ही जेके मौजूदा चीफ जस्टिस साहिबु आहिनि बंदियाल साहिबु, इहे 16 सेप्टेम्बर ते रिटायर पिया थियनि ऐं 16 सेप्टेम्बर को एतिरो परे कोन्हे। असूलनि थियणु ईअं खपे हा त हीउ सुप्रीम कोर्ट जे अख़्तियारियुनि जो बिल आहे, ۽ موسٽ سينيئر ٽي جج طئي ڪندا ته انهن کي والنٽيئر بيسس تي ان قانون کي welcome ڪرڻ کپي ها ۽ جيڪڏهن هو ڪن ها ته تاريخ ۾ انهن کي ڏاڍو هڪڙو زبردست انداز سان ياد ڪيو وڃي ها پر جيئن ته هينئر تائين جيڪو ڊسڪس ٿئي پيو ته هو هڪڙي ايجنڊا تحت هلن پيا، ڪجهه ڌرين کي سپورٽ ڪرڻو آهي ۽ انهن جي منشا تحت هو هلن پيا تنهن جي ڪري انهن کي اهو قانون به سمجهه ۾ نه پيو اچي ته سيپٽمبر ۾ انهن کي وڃڻو آهي پر تنهن جي باوجود هو پنهنجي هوڏ تي قائم آهن ۽ هو هڪڙي مثال قائم ڪرڻ نٿا چاهين جهڙي آصف علي زرداري صاحب پنهنجا اختيار ختم ڪيا ۽ موسٽ سينيئر جج به ان جي سپورٽ ۾ آهن سو ٿيڻ ائين کپي ها انهن نه ڪيو آهي ان جي ڪري تاريخ بنديال صاحب کي ياد ضرور ڪندي پر ڪهڙن لفظن ۾ ياد ڪندي اهو ظاهر آهي وقت ٻڌائيندو. باقي اهو جيڪو آهي 2 مئي تائين اسٽي آهي پر ڏسڻو اهو آهي ته عيد جون جيئن ئي موڪلون ختم ٿينديون ته ان تي سپريم ڪورٽ جو ردعمل ڪهڙو ٿو اچي. ظاهر آهي انهن جي جيڪا انا ۽ هوڏ هينئر تائين اسان کي نظر آئي آهي سو لڳي ائين ٿو ته ان جو ضرور ردعمل هو ڏيکاريندا جيئن هي موڪلون ختم ٿينديون. سو بهرحال اها ئي ڳالهه آهي ته هڪڙي پاسي پارليامينٽ آهي ٻئي پاسي سپريم ڪورٽ آهي ۽ آخر فتح جيڪا آهي جيئن پاڻ چوندا آهيون عوام جي ٿيندي سو هتي عوام جو نمائنده پليٽ فارم پارليامينٽ آهي سو اسان کي اميد آهي ۽ لڳي پيو نظر اچي پيو ته آخر فتح جيڪا آهي هن ڀيري اها پارليامينٽ جي ٿيندي ۽ پارليامينٽ جي فتح ٿيڻ کپي. دنيا جي تاريخ ۾ ڪٿي به پارليامينٽ کي ڪڏهن قانون سازي کان روڪيو ويو آهي؟ هي واحد ملڪ آهي ۽ ان جي عدليه جيڪا آهي اها پارليامينٽ کي چئي ٿي اوهان قانون سازي نه ڪيو. جيڪڏهن پارليامينٽ قانون سازي نه ڪندو ته فياض صاحب ٻيو هو ڇا ڪندو؟ محرڪ، منهنجو خيال آهي سائين توهان صحيح ٿا چئو، قانون، آئين ۽ قانون ٺاهڻ پارليامينٽ جو ئي ڪم آهي پر قريشي صاحب هم ني پڇلي مرتبه به يه ڊسڪس ڪيا ٿا ڪه هماري هان ايڪ پريسيڊنٽ هي جس ڪا بلاول ڀٽو زرداري صاحب ني اس نيشنل اسيمبلي ڪي فلور پر پارليامينٽ ڪي فلور پر اس ني جو ڪها ٿا ڪه همين بليڪ ميل ڪيا گيا ٿا اس وقت جب پوري پارليامينٽ متفقه طور پر اٺاروين ترميم ٽو ٿرڊ ميجارٽي ڪي ساٿ پاس ڪر چڪي ٿي اور دونون ايوانون ڪي بات ٿي ليڪن اس وقت ڀي هم ني ديکها ٿا ڪه اس وقت ڪي جو چيف جسٽس صاحب ٿي چوڌري صاحب اس ني جس طرح ڪا وو رول ادا ڪيا اور پھر جس طرح ظاهر هي پارليامينٽ ني ايڪ گريٽر گڊ ڪي ليي وو اپنا ايڪ ڪڙوا گهونٽ پيا اور پھر وو هوا جو آپ ني ديکها ڪه انيسوين ترميم پاس هوئي اور چوڌري صاحب ني جوڊيشري سي معاملات سي رليٽيڊ جو ڀي اٺاروين ترميم ۾ نڪات ٿي ان ڪو اپني مرضي ڪي مطابق ترميم ڪروائي. فيصل ٿورو جيڪڏهن آئون هتي روڪيان. پهرين به مون هن تي هڪ ڀيري وضاحت ڪئي ته تڏهن جڏهن هي بليڪ ميل ڪيو ويو هو اوهان کي ياد هوندو ته نواز ليگ به ان جي به جيڪا راء يا منشا نظر آئي پئي ته ارڙهين ترميم کي ڄڻ ته انهن به دليان قبول ڪونه پئي ڪيو سبب اهو ان جي پٺيان اسٽيبلشمينٽ هئي سڌو نالو ٿا کڻون عدليه ته کڻي استعمال ٿي هئي. هن ڀيري صورتحال چينج آهي. هن ڀيري اسٽيبلشمينٽ موجوده گورنمينٽ سان گڏ بيٺل آهي ۽ هن ڀيري پارليامينٽ ايتري ڪمزور ڪونهي. اڳئين ڀيري پيپلز پارٽي جي گورنمينٽ ظاهر آهي ايتري اسٽرانگ ڪونهي جيتري هي موجوده 13 پارٽين جي حڪومت آهي. سو هن ڀيري بليڪ ميلنگ اسان کي نظر ڪونه ٿي اچي، نه ڪو پارليامينٽ بليڪ ميل ٿيندو. هن ڀيري پارليامينٽ جي اها ئي ڳالهه آهي ته فتح ٿيندي. منهنجي راء اها آهي. وڌيڪ اوهان سينيئر آهيو. سائين گوپانگ مين ني صاحب ابهي مين ايڪ بليڪ ميلنگ اپني ڪي. بات ڪا ايڪ ايڪ اسپيڪٽ بات ڪي هي اگر آپ ڀي بولنا چاهين قريشي صاحب تو بول لين ڪيونڪه مجهي ابهي دو تين اسپيڪٽ اور اس پي ايڊ آپ ڪرني ضرور هي. ڪرين مين اس مين گوپانگ صاحب سي ايڪ بات ضرور ڪرون گا ڪي بليڪ ميلنگ تو جاري هي ديکهي اور يي ڪوئي انا ڪا مسئله هوتا نهي هي پياري ڀائي يي ان ڪي پيڇي اداري هوتي هين پاليٽڪس هوتي هين شطرنج هوتي هي اور پلانز هوتي هين. تو جو پارليامينٽ ڪو زير نگين لانا چاه رها هي وو اپني ايجنڊي پي ڪار فرما هي اس ڪو هم عمومي طور پي جنرلائيز ڪر ڪي ڪهه ديتي هين ڪي شايد غصي مين ڪوئي ڪر رها هي ڪوئي انا مين هي يا جي عمران خان ڪي انا هي يي انا نهين هوتي يي ايجنڊا ڊريون ساري سياست هوتي هي دوسري نمبر پي جو مشڪل بات هوگي نا اپنا فياض صاحب وو يي هوگي ڪي قاضي فائز عيسيٰ اس قانون ڪو نهين مانين گي وو يي ڪهتي هين ڪي يي جو 184 3 ڪي تحت جو اختيار هي وو سپريم ڪورٽ ڪا هي وو چيف جسٽس اور سينئر پيوني جج اور ٿرڊ سينئر جج ڪا نهين هي جو اس قانون مين واضح ڪيا گيا هي وو مين ڪرني والا ٿا بات ليڪن وو يي مسئله ڇيڙ دين گي. اور اسپيڪٽ هي قريشي صاحب آج ڪل اس ڪي آپ ديک اندر رهي هين قاضي ڪي. فائز عيسيٰ ڪو گهيرا جا رها هي ڪي ڪل ڪو قاضي فائز عيسيٰ ڪي ساٿ تو سردار طارق هونگي ليڪن جو تيسري دوسري نمبر پي جج هين ان ڪي جو سينئر پيوني هين وو جا ڪي آگي ڊڪٽيٽ ڪرين گي. तो ये इख्तियार जो है वो कहते हैं पूरी सुप्रीम कोर्ट को दिया जाना चाहिए। तो ये सारी अच्छी चीज़ें अनफोल्ड होंगी और ये ज़ेर बहस आएंगी और ये एक मुल्क के कानून साजी में एक बड़ी पेशरफ्त होगी। अब शायद मैं बात कर लूँ, आप दोनों हजरात मुझे इजाज़त दें तो। ज़रूर जी ज़रूर, हम क्योंकि अभी जो एस्पेक्ट है जो दूसरा मैं कह रहा था कि आजकल आपने सुना होगा कि मतीउल्लाह जान से लेकर कितने हमारे दोस्त जो ख़ास तौर पर कोर्ट को कवर करते रहते हैं और सुप्रीम कोर्ट को कवर करते रहते हैं और वहाँ पे मुख्तलिफ़ जो हमारे बार काउंसिल के जो अमायदीन हैं उनसे मिलते रहते हैं, उनकी जो अपना इंटरप्रिटेशन, जो कुरैशी साहब आपने भी एक टर्म इस्तेमाल किया था कि पंजाब के जजों, पंजाबी जजों का, अब वो एक लाहौरी ग्रुप का टर्म आ गया है कि एक मखसूस ग्रुप है जिसमें ये हजरात जो हैं वो अपना शामिल थे। और आपको एक मज़ेदार बताऊं, अभी रिसेंटली जो अपना मैं सुन रहा था कोई टीवी का प्रोग्राम, तो उसमें जो डैम फंड के लिए जो बनाया गया था उसके लिए जो जजमेंट आई थी उसमें ये तीनों जज मौजूद हैं जी, जो अपना ये तीनों जज मौजूद थे, उसके ऊपर चौधरी साहब बैठे हुए थे अपना वो जो अपना साकिब निसार, नहीं चौधरी साहब, साकिब निसार साहब बैठे हुए थे उसके ऊपर, और नीचे ये तीनों जज थे, नीचे इजाज बंदयाल थे, जस्टिस मुनीर, ये यही तीनों जज थे जिनकी बेंच की हम बात कर रहे हैं। साकिब निसार ऊपर बैठे हुए थे, नीचे ये तीनों जज बैठे हुए थे। तो ये जो लाहौरी ग्रुप का टर्म इस्तेमाल हो रहा है उसका एक बहुत बड़ी वो है, जिस तरह यहाँ पे सिंध के अपना हाई कोर्ट के चीफ जस्टिस को उसको वो किया गया, नज़रअंदाज कर दिया गया, उसकी सीनियरिटी को नज़रअंदाज कर दिया गया, और जिस तरह से पिक एंड चूज़ की गई यहाँ से भी और वहाँ से एक खातून का नाम लेके तारीख बनाने के चक्कर में जिस तरह पेश किया गया उस मामले को, तो ये जो मुकर्रियाँ हुई हैं ये सारी मुकर्रियों का जो तरीक़ाकार है वो एक बड़े बड़े उसका अपना एक पेश खेमा हमें पेश कर रहा है कि ये एक सुप्रीम कोर्ट जो थी वो अब सुप्रीम कोर्ट एक मखसूस गिरोह के कब्ज़े में आ गई है। अब ये बातें सब कह रहे हैं। अब जब ऐसी सूरत हाल है तो उसमें हमें सुप्रीम कोर्ट के मुतालिक एक बड़े रिफॉर्म्स की ज़रूरत है, क्योंकि कोर्ट के अंदर जो है वो अपना एक पूरी फेडरेशन की कोर्ट तो नज़र आए, वो एक रिप्रेजेंटेटिव तो हो अपना जो अपना फेडरेशन की। ये जो इस वक्त अब जो हम देख रहे हैं 2-3 महीनों से, ये कहीं पे भी हमें फेडरेशन तो नज़र नहीं आ रही, क्योंकि जब अपना केपी का इलेक्शन का मसला आ गया वो पेशावर हाई कोर्ट पे इसलिए डाला गया क्योंकि ये 3 जज साहबान बैठते तो सब कह रहे हैं कि फिर एतराज़ होते कि भाई मसला जो है वो अपना केपीके के इलेक्शन का है, और सुन रहे हैं वो ऐसे जज साहबान जिनका केपी से कोई ताल्लुक नहीं है, तो ये खुद सवाल उठते, जिसकी वजह से उन लोगों ने क्या किया वो पेशावर हाई कोर्ट के ओर से कर दिया। क्योंकि अगर वो अपना उनको कहते याह्या अफरीदी साहब और दूसरे जो अपना अतर मिनल्लाह साहब के हवाले करते ये फैसले, उनका बेंच बनाते, तो शायद वहीं पे वो शायद इस फैसले को भी कलअदम करार देते थे। तो सुप्रीम कोर्ट एक सूबे की इलेक्शन के बारे में सुप्रीम कोर्ट की एक वर्डिक्ट आ जाती, दूसरे सूबे के बारे में दूसरी आ जाती। तो इसीलिए इस वक्त सुप्रीम कोर्ट के अंदर सियासत खेली जा रही है। जिस तरह निकाले गए 9 से 3 जजों तक का बेंच आ गया, और उसमें जिस तरह हुआ है मंदोखेल साहब के नोट, और जो अपना अतर मिनल्लाह साहब ने भी कहा कि मैं निकलना नहीं चाहता था, ये सारी बता रही है कि जो कुरैशी साहब ने कहा था, बहुत पहले कहा था कि एक मखसूस एजेंडा के तहत फैसले हो रहे हैं। जब सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान एक एजेंडा ओरिएंटेड हो जाए, उसके 3 जज साहबान ने सारा उसको कैप्चर कर रखा है और उसने अपने आप को मिला रखा है एक जूनियर बैचेस जो अपना आउट ऑफ टर्न जो है प्रमोशन लेके वहाँ पे पहुँचे हैं। ये एक इंटरेस्ट ग्रुप की सुप्रीम कोर्ट है। अगर मेरे ऊपर कंटेम्प्ट होता है तो मुझे बड़ी खुशी होगी, लेकिन मैं बात उसूल की कर रहे हैं आप उसूल ये एक इंटरेस्ट ग्रुप है, उसका अपना उस सुप्रीम कोर्ट के बारे में हमारी पार्लियामेंट को नए सिर सफबंदी करनी चाहिए। बिल्कुल सही है। और इन जो जजों का सिलेक्शन है वो क्राइटेरिया भी बदलने की जरूरत है, और हो सके तो जो एक खिलाफ वर्जी हुई है जिसपे जो है हमारी बार एसोसिएशन नाराज हुई थी, नून लीग की ये जो डीलिंग की थी इन्होंने जनरल फैज के और जनरल बाजवा के जरिए, ये जो जस्टिस मोहम्मद अली मज़हर को और आयशा मलिक साहिबा जो लाहौर से ली थी, और वैसे भी 6 मजीद जूनियर लिए हैं, तो इसके अंदर बहुत ज़्यादा अनरेस्ट है। उसकी वजह है कि सीनियर जो हैं जजेस सिंध हाई कोर्ट में, लाहौर हाई कोर्ट में नज़रअंदाज हुए हैं। ये इसी तरह है जिस तरह सीनियर जो हैं कोर कमांडर नज़रअंदाज करके जब किसी को चीफ ऑफ स्टाफ या चीफ ऑफ आर्मी स्टाफ बनाया जाता है। तो ये मुल्क के मामलात हल तलब हैं और इसमें खुल के अगर पाकिस्तान का मीडिया अपना रोल अदा नहीं करेगा तो ये कोई बाहर से आके तो नहीं लोग बात करेंगे। अपने वतन की बात, अपनी पार्लियामेंट की बात, अपनी अदालत की बात, अपने कानून की बात पाकिस्तान के सहाफ़ियों का काम है। पाकिस्तान के सहाफ़ियों का ये काम नहीं है कि अभी इलेक्शन हुए नहीं है तो पंजाब का वजीर आला कौन होगा और कंपेन जर्नलिज्म हो रहा है। मैं अप्रिशिएट करता हूँ धरती टीवी को लाहौर में बैठे हुए कि आप कौमी मसाइल को जो हाईलाइट करते हैं और लाहौर से बैठे हुए मेरे जैसे काम करने वाले कारकुन साहबी को करते हैं। और मैं आपको इंडोर्स करता हूं कि आइन की बालादस्ती की बात, जमहूरियत की बात, आज़ादी इजहार की बात करना हमारा बुनियादी हक़ है। जी नसीर गोपांग साहब, तव्हां हाणे इन सॼे मामले खे कंहिं तरफ़ ईंदे ॾिसो था? छाकाणि त जीअं 27 ते पंहिंजो कोर्ट बहाल थींदी त साॻे वक़्तु असांखे हू जेके चूंडण वारा मामला आहिनि उन ते कल्ह असांजी सियासी क़ियादत रद्द अमल ॾेई छॾियो, पर हाणे माना ही ॿई मामला जेके आहिनि उहे जॾहिं बंदियाल साहिबु अची कोर्ट में वेहंदो त उन जे साम्हूं इहे ॿई मामला जेके आहिनि उहे बिल्कुलु साम्हूं हूंदा। ही जो नोटिफिकेशन बि थी वियो ऐं उनखे बि हू चवंदा त असांजे हुकुम जी ख़िलाफ़ वर्ज़ी थी, जॾहिं असां चयो त इहो नोटिफिकेशन न थिए, इनखे कानून बणिजण न ॾिनो वञे। ऐं ॿियो जेको आहे उन साॻे वक़्तु जेको आहे जेको हुन चयो त भई अॼु अॼु ॻाल्हियूं तय करे असांखे रिपोर्ट ॾियो, उहे ॻाल्हियूं त थियनि कोन पियूं। ऐं उन ते जेको आहे अॼु पंहिंजो सिराजुल हक़ साहिबु बि तमामु हिकु दफ़ो ॿीहर कल्ह बि हुन चयो, पर अॼु बि हुन चयो त इहो जेको आहे हिकु जेका हिकु ॾींहं खां सवा जेको आहे हिकिड़े सूबे जी इलेक्शन कराइण सां मुल्क जो मामला सुधरंदा कोन बल्कि बिगड़ी वेंदा। बिल्कुलु जीअं मूं पहिरियों बि चयो न फयाज़ साहिबु, ज़ाहिर आहे ईद जूं मोकिलूं जीअं ई ख़तमु थींदियूं त ॿई मामला ईंदा, पार्लियामेंट सुप्रीम हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं हूंदा ऐं जंहिं अना ते ऐं जंहिं होॾ ते सवार आहिनि बंदियाल साहिबु, सो उहे ज़ाहिर आहे हिन मामले खे टैकल त कंदा, हू ॾिसंदा, ज़ाहिर आहे हुनजी अना आहे ऐं उन्हनि जेको रोकियो आहे ही ज़ाहिर आहे उन तरफ़ वञनि पिया ऐं वञणु खपे। समूरी क़ौम जी इहा डिमांड आहे हिन वक़्तु ऐं सभिनी बाशऊर माण्हुनि जी आहे त पार्लियामेंट जो कमु आहे कानून साज़ी करणु, कोर्ट उनखे नथी रोके सघे। मोस्ट सीनियर जेके जज आहिनि उहे बि इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहिनि ऐं उन सां गॾु गॾु सीनियर कानूनदान बि आहिनि। सो आख़िर इन में वरी बि ॻाल्हि उहा ई आहे त हिन बेंच खे या बंदियाल साहिब खे शिकस्त थींदी ऐं कानून इहो ठही चुको आहे, इहो कानून ज़ाहिर आहे लागू थियणु खपे। बहरहाल बंदियाल साहिबु ॾिसूं था छा था कनि। ऐं वॾी ॻाल्हि उहा त जेकॾहिं अचूं था इलेक्शन वारे मामले ते त उन ते बि जीअं बिलावल साहिबु बि गुज़िरियल ॾींहुं चयो, मौलाना फज़ल रहमान साहिबु बि चयो त अव्हां असांखे मतिलबु कन पट्टी ते बंदूक रखी ऐं बंदूक जे बुनियाद ते या हथौड़ो जेको बि टर्म उन्हनि इस्तेमालु कयो त ब्लैकमेल नथा करे सघो। हाणे इहो कमु कोर्टुनि जो आहे ई कोन, सालसी वारो या जरगे वारो, पंचायत वारो। कल्ह फज़ल रहमान साहिबु जो वाज़े चयो आहे, उन्हनि इहो बि चयो त जेकॾहिं असां ते अहिड़े क़िस्म जो फ़ैसिलो मढ़ियो वियो, असीं तस्लीम न कंदासीं, पोइ असीं अवाम जी अदालत में रुजू कंदासीं। अवाम जी अदालत मां मुराद छा आहे? पोइ माण्हुनि में वेंदा, जलसा जुलूस थींदा, रैली जी शिकल अख़्तियार करे सघनि था ऐं उन्हनि वटि नो डाउट सभिनी ॿियूं बि पॉलिटिकल पार्टियूं उन्हनि वटि हिकिड़ो अवाम जी पावर उन्हनि वटि आहे। सो ॾिसूं था त हाणे बंदियाल साहिब जी जेका अना आहे उहा मुल्क खे अञा किथे खणी वञे थी ऐं वकील जेके आहिनि उहे उन्हनि जे ख़िलाफ़ उहा ई पाकिस्तान बार काउंसिल कारो ॾींहुं मल्हाए चुकी आहे। सो मामला जेकॾहिं अञा हू पंहिंजी होॾ तां अना तां नथा लहनि, सो ॾींहुं ॾींहुं असांखे ख़राबु थींदे ई नज़र अचनि था। ऐं हीउ जेको अदलिया जो वक़ार आहे, जज साहिबान जो पंहिंजो वक़ार आहे, उहो ई जीअं पाण गुज़िरियल भेरे बि डिस्कस कयोसीं त कोर्ट जो ट्रायल पियो थिए। वॾी ॻाल्हि इहा आहे न, जीअं अव्हां बि चयो पिया त हाणे जेकॾहिं त सूरत हाल हिते वञी बीहे, लाहौरी जजनि जो टर्म इस्तेमालु थियणु शुरू थिए या इहो चयो वञे त बाबा पेशावर जेको मामिलो आहे उन ते हिननि इन जे करे न ॿुधो, बाबा ही जज जेके आहिनि समूरे मुल्क जा आहिनि या हिकिड़े ख़ासि सूबे या हिकिड़े ख़ासि माइंड सेट जे माण्हुनि जा आहिनि। सो कोर्ट जो पंहिंजो नो डाउट हिकिड़ो ट्रायल थिए पियो। सो जज साहिबान खे ज़रूरु उन ते सोचणु खपे, आइन ऐं कानून मूजिबि फ़ैसिला करणु खपनि। वक़्तु अञा हथनि मां नाहे वियो, जेकॾहिं अञा हू पंहिंजी होॾ ते हलिया, अना ते हलिया ऐं ख़ान साहिब खे बचाइण जी मुझे इजाज़त दें, सवाल करूं मैं आपको गोपांग साहब? जी सर। साहब मैं माजरत चाहता हूं, लेकिन मैं ये सवाल करना चाहता हूं कि ये एजेंडा ड्रिवन होता है, ये अना का मसला नहीं होता बंदियाल साहब का। ये जब वो चौधरी निकल गए जुडिशल मार्शल करके, तो साकिब निसार साहब यहाँ जो है आपकी छोटी अदालतों के अंदर लोगों का टेलीफोन फेंकते हुए और उनके साथ झगड़ते हुए पाए गए हैं। यहाँ बिल्कुल सर, मेरा छोटा सवाल ये है, हम समझ रहे हैं बिल्कुल ये अना जज साहब की नहीं, मैं ये समझता हूँ कि पाकिस्तान एजेंडा जो है वो किसकी, कौन है अब इस एजेंडा के पीछे कौन है? जब वो कहते हैं कि हम एपॉलिटिकल हो गए तो अब इस एजेंडा के पीछे कौन है? खान साहब है या अब भी मुक्तदर जो इदारे जिसके लिए हम कहते हैं वो भी हैं? पाकिस्तान के सफ़े अव्वल के सियासी जमातों के रहनुमा वाज़े प्रेस कॉन्फ्रेंस और पार्लियामेंट में कह चुके हैं कि ये जजेस सियासत कर रहे हैं, ना उनको कोई कंटेम्प्ट का नोटिस दे रहा है, इसलिए कि वो अपने एजेंडे की जानिब पेशरफ्त किए जा रहे हैं, वरना वो इसीलिए बेचारे कह रहे हैं कि उनको जो है तौहीन अदालत का नोटिस दें तो वो कहें आप ये सियासी केसेस सुन रहे हैं। एक एक दिन में 8-8 जमानतें हो रही हैं। तो कहने का मतलब है कि ये एक सियासी एजेंडा बजरिया इस्टेब्लिशमेंट हो रहा है। पहले जो है वो वर्दी के जरिए होता था, अब पार्लियामेंट आखिरी जंग लड़ने के लिए खुल के आ चुकी है। तो ये बात पे क्लैरिटी हमारे व्यूवर को होनी चाहिए कि जो बिलावल भुट्टो कह रहे हैं सिंध में बहुत ज्यादा उन्होंने जो है उन्हें पजीराई है, जिस तरह कौमी सतह की पॉलिटिक्स पार्लियामेंट में उन्होंने जाके कहा, आसिफ अली जरदारी तो साहब आपके कहने का मतलब ये है कि एस्टेब्लिशमेंट अब भी जो है वो डिक्टेट कर रही है इन जजों को कि खान साहब को फेवर दो। कॉल करें ना बिलावल साहब की कि ये अभी तक काम कर रहे हैं, और इससे पहले जो आसिफ अली जरदारी साहब ने कहा था कि बिलावल दुरुस्त कहते हैं कि ये इसको हमने अदम एतमाद से हटा दिया और बाकी तो सारा सेटअप एज it is है, सिर्फ इमरान आगे से हटा है, बाकी सारी चीजें एज it is हैं। आसिफ जरदारी नहीं, फिर कुरैशी साहब फिर ये जो हमें कहा गया कि जजेस को जाके ब्रीफिंग भी दी, DG ISI भी थे, उन्होंने भी कहा कि हालात इस तरह के नहीं है, इलेक्शन नहीं हो सकती, तो अगर ये इसके पीछे भी एस्टेब्लिशमेंट है तो फिर तो वो भी बोलते कि हाँ इलेक्शन हो सकती है, सिक्योरिटी देने के लिए हम तैयार हैं। तो ये थोड़ी सूरत समझ में नहीं आ रही कि एस्टेब्लिशमेंट सारी एस्टेब्लिशमेंट या उसके कुछ ग्रुप है जो अभी सपोर्ट कर रहा है। जी, चीजें इतनी ब्लैक एंड व्हाइट नहीं है। ग्रुप है तो जो है सर्विंग आर्मी चीफ जो है जनरल आसिम के खिलाफ। चलो फयाज साहब से भी थोड़ा समझ लेते हैं। फयाज साहब अव्हां खे कीअं थो लॻे त जेकॾहिं अञा साहब पंहिंजी ॻाल्हि पूरी करे। जी जी जी, उनके खिलाफ जो है इतनी बड़ी कंपेन सोशल मीडिया पे हुई है, तो ये एक इंडिकेशन नहीं है तो क्या? हम 3 प्रोग्राम पहले ये बात कर चुके हैं कि जनरल आसिम के बाई नेम लेके क्या इमरान खान ने ये नहीं कहा कि ये हुकूमत को कौन करता है? वॉइस ऑफ अमेरिका को उन्होंने कहा कि वो चीफ ऑफ आर्मी स्टाफ करता है, तो इसका मतलब है कि वो खुद हिंट कर रहे हैं और वो अटैक कर रहे हैं जनरल आसिम पे, और इसका मतलब है दूसरा ग्रुप एग्जिस्ट करता है, चकवाल ग्रुप। तो सर ये बात जो आप कह रहे हैं ना कुरैशी साहब, क्लैरिटी देनी चाहिए। मैं वही कह रहा हूँ कि बहुत ही संगीन मसला है ये जिसकी तरफ आपने निशानदेही की है, क्योंकि ये पहली मर्तबा नहीं हुआ। जब जनरल बाजवा को बनाया गया था तो उसके बारे में ये शोशे छोड़े गए कि वो कादियानी है और उसके लिए ये प्रोपेगेंडा किया गया, और जिसकी वजह से वो डिफेंसिव हुए। डिफेंसिव होने के बाद उसने मिलाद के प्रोग्राम अपने घर में रखवाना शुरू किए। यानी पाकिस्तान के सिपा सालार जब वो आता है तो उस वक्त उसको, क्योंकि पहले तो सियासतदान में लाइन होते थे, अब ये तरीक़ाकार है कि सियासतदान, जज और अब सिपा सालार जो होता है, जिस दिन वो आता है उस दिन उसके खिलाफ कैंपेन शुरू हो जाती है, बल्कि उसके आने से पहले शुरू हो जाती है। इसी तरह जनरल मुनीर साहब, आसिम मुनीर साहब के बारे में भी यही शुरू किया गया, और जो बातें अब सामने आ गई हैं कि उसको कहा गया कि वो तो फिरके वाराना साहब से उस तरफ हैं, ये बातें अब मीडिया पे आ चुकी हैं। जब इस तरह की संगीन किस्म की कंस्पिरेसीज हों तो मेरे ख्याल में, और हम उसका नोटिस भी ना लें, यानी बाजवा साहब का मामला हुआ, हमने कोई नोटिस नहीं लिया कि क्या हुआ है, कौन हुआ है, हालांकि इदारे ने उस मामले का लिया और हम सबको पता है कि एक आध आदमी को साइडलाइन किया गया, लेकिन ये इतनी बड़ी कंस्पिरेसी एक मरतबा फिर हुई हमारे सिपा सालार को मेलाइन करने के लिए। अब उसके लिए तो हमारा ये जो है सुप्रीम कोर्ट उसका तो सुओ मोटो नहीं लेता, उसको इलेक्शन कब पड़ी हुई है। मुल्क का सिपा सालार के बारे में इस तरह बदगुमानी पैदा की जाए, और वो बदगुमानी इतनी संगीन नौयत की है कि अल्लाह न करे उससे कितने ख़तरनाक कॉन्सिक्वेंसेज हैं। दूसरी मरतबा रिलीजन का टूल इस्तेमाल किया गया है हमारे सिपा सालार के खिलाफ और ये कोई मामूली बात नहीं है। यही टूल है जो इस्तेमाल किया गया बेनज़ीर भुट्टो साहबा की शहादत के लिए, यही वो टूल है जो इस्तेमाल किया गया सलमान तासीर की शहादत के लिए। अब यही टूल हमारे सिपा सालारों के लिए इस्तेमाल किया जा रहा है और हम तमाशा देख रहे हैं और हम इलेक्शन खेल रहे हैं। ये बहुत ही संगीन नौयत के मामलात हैं। मेरे ख्याल में हमको बहैसियत एक रियासत के, हमें बहैसियत एक पूरे 22 करोड़ अवाम के एक रियासत के पूरे शहरियों को और पूरे सियासतदानों को और पूरे इदारों को इन चीज़ों का संजीदगी के साथ नोटिस लेना चाहिए कि ये मुल्क के साथ हो क्या रहा है। और इसी में जो साहब वक्फे के लिए कहा जा रहा है, वक्फा लेते हैं, वक्फे के बाद आके इस मामलात को फिर डिस्कस करते हैं। नाज़रीन वक्फो टू था, वक्फे का मोटी प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधाईंदासीं सां गॾु रहिजो। प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ आहे मुल्क जे सियासी मंज़रनामे ते। अॼु जेको आहे क़ौमी असैम्बली पारां जेको पार्लियामेंट पारां जेको सुप्रीम कोर्ट जे प्रोसीजर्स जे हवाले सां जेको बिल मंज़ूर कयो वियो हुयो उहो कानूनी शक्ल अख़्तियार करे चुको आहे ऐं जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। उन हवाले सां जेको मुल्क जे अंदरि जेका सूरत हाल आहे, हिकु तरफ़ सुप्रीम कोर्ट आहे, ॿिए तरफ़ असांजी पार्लियामेंट आहे, उहा सूरत हाल जीअं जो तीअं बरक़रार आहे। तोड़े जो सुप्रीम कोर्ट फ़िलहाल मोकल ते आहे, 27 तारीख़ ताईं जेको आहे उहो 27 तारीख़ ते वरी ॿीहर सुप्रीम कोर्ट पंहिंजो कमु शुरू कंदी। तेसि ताईं ही मामला तोड़े जो को वॾी पेशरफ़्त कोन थींदी, हर को ईद जे उन्हनि एक्टिविटीज़ में हूंदो। पर अॼु जेको ही डेवलपमेंट थी आहे उन हवाले सां गुफ़्तगू हलंदड़ हुई ऐं गुफ़्तगू खे जिते छॾियोसीं उहा इहा ॻाल्हि हुई त पाकिस्तान जे सिपा सालारनि जे ही ॿियो दफ़ो थिए थो, ख़ासि तरह रिसेंट जेके एन में त ॿियो सिपा सालार आहे जेके अचण खां पहिरियों उनजे ख़िलाफ़ जेको आहे मज़हबी कार्ड खे इस्तेमालु कंदे उन खे मेलाइन करण जूं साज़िशूं थींदियूं रहनि थियूं ऐं उनमें जेको आहे असांखे विजिबली नज़र अचे थो पियो कहिड़ियूं कहिड़ियूं धिरियूं कीअं कीअं एक्टिव आहिनि। कुरैशी साहब, आप उस पर कुछ ऐड करना चाह रहे थे? जी, मैं ये कहना चाह रहा था कि ये जो एक एजेंडा चल रहा है उसकी बुनियाद वो है जिसमें मैं और आप बहुत दफ़ा प्रोग्राम में मुत्तफिक हुए हैं कि चाइना को जो ब्लॉक करने का, कॉर्नर करने का अमेरिका और उसके इत्तेहादियों का प्लान है वो नाकाम हो रहा है बहुत बुरी तरह से। और ख़ास तौर पर मिडल ईस्ट में जिस तरह का ब्रेक थ्रू जो है चाइना ने ईरान और सऊदी अरब के ताल्लुकात को आज सरप्राइज़ दिया, उसके नतीजे में शाम के साथ ताल्लुकात हुए और यमन में जो है जंग ख़त्म हो गई, वहाँ कैदी वापस आ रहे हैं, उसी तरह वहाँ पे कतर का और सऊदी अरब का लिंक बन गया। तो ये एक रीजन के अंदर चाइनीज़ पॉलिसी के तहत हमसायगी और ट्रेड रिलेशनशिप और मार्केट्स के ऊपर एक दूसरे और करेंसी तक पे काम हो रहे हैं कि एल्जन US dollar जो है ट्रेड किए जाएं। इसी तरह उसके अंदर रशिया है, जिस तरह हमने अब पहली दफ़ा सस्ता तेल ख़रीदा है प्रैक्टिकली। लेकिन जब बाद हम इल्ज़ाम लगाते हैं कि इमरान खान के दौर में CPEC को 4 साल सर्द खाने में रखा गया, तो बाद में बात करने की बजाय आज हमें ये देखना चाहिए कि जब चाइना का नया इनिशिएटिव इंडिया और पाकिस्तान के आगाज़ है, बैकडोर पे चीज़ें चल रही हैं, बिलावल के यहाँ होने का मकसद है वजीर ख़ारजा, और वरना वो वर्चुअल भी उसमें शिरकत कर सकते थे शंघाई तावन तंजीम में, लेकिन उनके जाने का ऐलान खुद करना ये एक बहुत बड़ा इशारा है। और उस पर फौरी तौर पे चाहे वो आदमी जो है बड़बोला है, लेकिन वो स्पोक्स पर्सन है PTI का, उसे समझ आए कि ना आए उसे कि क्या बोलने को किया गया है। कल उन्होंने जिक्र किया, आज जिस तरह से उन्होंने बिलावल के इंडिया के दौरे को कश्मीर के कार्ड के साथ रिलेट किया है, तो बिलावल भुट्टो वो हैं जिनके नाना ने, फिर वालदा ने और वालिद ने कश्मीर की कॉज को उठाया है, कश्मीर के आवाज़ बुलंद की है। और आज भी कश्मीर के अंदर अगर ये हमारी एजेंसियां काम ना करती तो आज़ाद कश्मीर में भुट्टो का जो नवासा है वो कश्मीर की हुकूमत PTI दौर में बनाता, जो अब बन नहीं है। तो कहने का मकसद है कि ये सारी चीज़ें डेवलपमेंट हो रही हैं। चाइना की इस रीजन के अंदर मुल्कों के दरमियान बाहमी रंजिश और छोटे छोटे तज़ादात को दूर करके अपनी इक़्तिसादी बेसिस को मजबूत करके inter relationship, trade, inter trade relationship वगैरह के ऊपर काम हो रहा है। जिस तरह हमें सरप्राइज मिला था मशरिक़ वुस्ता का, आपको सब कॉन्टिनेंट के अंदर भी मेरे सियासी एनालिसिस के मुताबिक जल्द ब्रेक थ्रू मिलेगा। और जब इस तरह की कुव्वतें, जिस तरह इमरान एक स्टूज के तौर पे साबित हुआ कि जिसने सी पैक को रुकवाया, जिसके अंदर जनरल बाजवा भी थे, जिसमें साकिब निसारों की वो जजों वाली टोली भी थी, जिसको आश्कार सबसे पहले जावेद हाशमी ने किया, और मैं और आप कई प्रोग्रामों में बता चुके हैं कि वो बहुत सिग्निफिकेंट बात थी कि गारंटी दी गई थी कि अदालतें उसको तहफ़्फ़ुज़ देंगी और नवाज शरीफ को हटवाओ। तो कहने का मतलब है कि हम बिल्कुल ये देखने में हक बजानिब हैं कि जब पाकिस्तान में सियासी अदम इस्तेहकाम फैलाया जाता है तो वो अमेरिकन इशारे पे होता है, उसमें ना फॉरेन इन्वेस्टमेंट होती है, ना पाकिस्तान के वो लोग जिनके पास डॉलर है ना वो इन्वेस्ट करते हैं, ना पाकिस्तान के अंदर ट्रेड प्रॉपरली होता है। तो इस डिस्पोंडेंसी में हमारी इकोनॉमी ख़राब हुई, हमारा डॉलर ख़राब हुआ, हम जो चीज़ इंपोर्ट करना चाहते हैं आज हमें खुराक के मामलात में इंगेज करके रख दिया गया है। तो हमें ये क़ुरैशी साहब, आप पे तो आपके लिए तो ये कहा जा सकता है ना कि आप तो पुराने कामरेड हैं और आप अभी तक कोल्ड वार एरा में रह रहे हैं। नहीं, हम कोल्ड वार एरा में नहीं रह रहे, हम जो है फ्यूचरिस्टिक नज़र रखते हैं और हम एक साइंस के ज़रिए से जो है बेलाग तबसरा करने की सलाहियत रखते हैं, क्योंकि हम किसी फेथ के रिलेशन के ऊपर बात नहीं करते, हम लॉजिकल। हमें नज़र आ रहा है कि चाइना ने, रशिया ने शेक हैंड किया और मशरिक़ वुस्ता में क्या हो गया, फार ईस्ट के अंदर कैसे जा रहे हैं, रोड एंड बेल्ट का जो है कहाँ तक रूट है, अफ्रीका तक इसके कॉन्सिक्वेंसेज हो रहे हैं। तो हमें ये समझने की सलाहियत है कि हम लेफ्टिस्ट इसीलिए कि हमारे लिए फ़ख्र की बात है कि हम चीज़ों को किसी अकीदे और उससे आके इमोशनली नहीं देखते, हम रैशनली चीज़ों को देखते हैं मेरे साथी। अच्छा कुरैशी साहब, इसमें फिर मुझे थोड़ा ये भी आप समझा दें कि आपको क्या, मैं जो समझ पाया हूँ, आपको लग रहा है कि ये जिस तरह चाइना ने सऊदी अरब और ईरान के दरमियान मुआहिदा करवाया है, क्या पाकिस्तान और भारत के दरमियान भी कोई इस तरह की चाइना सालसी कर सकता है और बिलावल साहब का ये दौरा ये हो सकती है? इब्तदाई स्टेजेस पे हैं, इसी तरह इब्तदाई स्टेजेस होती हैं। जब अजीज अहमद जो हैं वो शिमला एग्रीमेंट पे भट्टो साहब भेजते थे, और इसी तरह जो है ज़ियाउल हक ने भी जो है क्रिकेट डिप्लोमेसी की। हमारा ट्रैक टू प्लान चल रहा होता है हमेशा पाकिस्तान के फॉरेन ऑफिस का। तो मैं ये बिल्कुल श्योर हूँ कि चाइना जैसी मर्जिंग कुव्वत जिसके ऊपर पूरा फोकस है, अगरचे अमेरिका बैलून फाड़ने के अलावा कुछ नहीं कर सका, लेकिन वो उसको रोकना और कर्टेल करना चाहता है, जो कि वो नहीं कर पाएगा। तो वो अपने नेक्स्ट डोर पाकिस्तान को और इंडिया को कैसे इग्नोर करेगा। मेरे खुद जो है यहाँ पर जब 18वीं कांग्रेस हुई थी तो साबिक सफ़ीर जो हैं चाइना के, उनसे मुलाकात 1-on-1 रही थी। उन्होंने मुझे पूरा विजन दिया था 18वीं कांग्रेस के मिनट्स में कि उनका एजेंडा सोशलिस्ट एजेंडा है, लेकिन उसको उन्होंने फेज आउट कर रखा है। और वो ये कहते हैं, हमें भी कहते थे कि अपने दुश्मनी एनिमोसिटी ना रखें, अपने आप को इक़्तिसादी तौर पे मजबूत करें, इंडिया के साथ जो है फ्रेंडशिप रखें। हम भी देखिए हर एक से रखते हैं, हमारी भी इंडिया से बॉर्डर डिस्प्यूट तो है। आप चाइना को अब भी अपना लेफ्ट के ब्लॉक में मानते हैं, ये बात आपने आज कह दी, ये कहते हैं ना? जी जी, क्योंकि वो China capitalist mode of economy में नहीं गया है, वो आज भी जो है वो सोशलिस्ट मोड ऑफ इकोनॉमी में है। जी मैं बिल्कुल एग्री करता हूं, और वो ह्यूमन डेवलपमेंट पे उनके बजट हैं और अचीवमेंट है। मैं चाइना गया था, मैं देख के आया था कि वो ह्यूमन डेवलपमेंट पे, नई नस्लों पे, उनकी जो है क्रिटिकल थिंकिंग पे, और वो जो है एक सोसाइटी को तख्लीक करने। मेरे ख्याल में एक प्रोग्राम रखते हैं हम मिलके चाइना पे, थोड़ी रिसर्च भी करके बैठते हैं चाइना पे, क्योंकि मेरे पास भी काफ़ी व्यूज़ हैं, तो चाइना पे एक अलहदा प्रोग्राम रखते हैं। ज़रूर जी, ज़रूर जी। नसीर गोपांग साहब, बाक़ी जेकॾहिं अची वञूं जीअं कुरैशी साहब जंहिं इंटरनेशनल सिनेरियो जे पर्सपेक्टिव, फवाद चौधरी साहब जेको इहो बयानु ॾिनो आहे, कुरैशी साहब उनखे बि कयो त जेको बिलावल साहब इंडिया जे दौरे ते वञनि था पिया, त हाणे ڪهڙي پارٽي آهي جنهن جي دور ۾ جيڪو آهي سو سڄو ڪشمير جيڪو آهي هٿن مان ويو هليو. هي اڌ ڪلاڪ ماڻهن کي ڌپ تي بيهاريندا رهيا اسلام آباد ۽ ملڪ جي مختلف حصن ۾. هاڻي اهي جيڪڏهن بيهي بيان ڏين ته بلاول صاحب جو دورو ڪشميرين جي ڪک ۾ خنجر هڻڻ جي برابر آهي ته ان بيان جي ڪهڙي ويليو ٿي ٿي وڃي. ظاهر آهي اڄڪلهه جيڪي اسان جا ماڻهو آهن ڪي ايڏا هو نه آهن، هو هر شيء سمجهن ٿا. انهي پي ٽي آء جي دور ۾ اوهان کي ياد هوندو فياض صاحب، قريشي صاحب کي به ياد هوندو ته آزاد ڪشمير جي وزيراعظم تي اسلام آباد ۾ غداري جي ايف I R انهن داخل ڪرائي پي ٽي آء وارن، تڏهن توهان ڪشميرين کي سڄي دنيا ۾ ڪهڙو پيغام ڏنو ته آزاد ڪشمير جي وزيراعظم تي ڪيپيٽل ۾ توهان غداري جي ايف I R ڪٽرايو، توهان جي دور ۾ ڪشمير هٿن مان هليو وڃي. اڄ جيڪڏهن بلاول صاحب هڪڙو دورو ڪري ٿو ته ان تي اهڙي قسم جا بيان ۽ اهو هڪڙو پراڻو اسٽنٽ انهن جو ضرور رهيو آهي بيان جي حد تائين ٺيڪ آهي هو ڪندا. بهرحال ان جي ڪا ايڏي وڏي ويليو هجڻ به نه کپي جيئن اوهان اٿندي چئو ته ان کي ايڏي اهميت اسان کي ڏيڻ به نه کپي. فواد چوڌري جي ويليو گذريل ڏينهن اوهان ڏٺو ته رنا پي. پر قريشي صاحب جيڪو آهي ان کي ٻئي پرسپيڪٽو ۾ چون ٿا ته هڪڙي جيڪا آهي جيڪو مڊل ايسٽ جي اندر جيڪا ڊولپمينٽ ٿي آهي انهي جي ڊولپمينٽ جو قريشي صاحب اشارو ڏئي ٿو ته سائوٿ ايشيا ۾ به ٿي سگهي ٿي ۽ اسان کي پراميد رهڻ کپي جيڪڏهن ائين ٿئي ٿو ته اهو ڏاڍو زبردست هوندو ۽ جيئن پاڻ بار بار اهو چوندا آهيون ته ملڪن جا مفاد هوندا آهن ڪو به برادر اسلامي ملڪ ٻيو ٽيو جيڪي عجيب اسان نالا ڏيندا آهيون اهو نه هوندو آهي هر ڪنهن جا پنهنجا مفاد هوندا آهن توهان جا 55 اسلامي ملڪ جيڪي آهن ڪيترا اسرائيل جهڙي ملڪ کي تسليم ڪري ويٺا آهن اسان اڄ به پنهنجي پاسپورٽ تي لکيون ويٺا آهيون ته اسرائيل اسين ٽريول نٿا ڪري سگهون. ان جا سبب فلاڻا فلاڻا آهن. سو جيڪڏهن اسان کي اهي پاليسين ختم ڪري اسين اڳتي وڌون ٿا پنهنجن مفادن تحت ۽ اسان جا جيڪي مفاد آهن ڪيترا انڊيا سان رليٽيڊ آهن جيڪڏهن دوائون آهن ٻيون کوڙ ساريون اهڙيون شيون جيڪي اسين جيڪڏهن انڊيا کان گهرايون سبزيون فروٽ ٻيا ٽيا کوڙ ظاهر انڊيا خود هڪڙي وڏي مارڪيٽ آهي ايڪسپورٽ جي پوائنٽ آف ويو کان مطلب آهي ته هاڻي چون ٿا پيا ته چين جي جيڪا جيئن پنهنجو آبادي گهٽجي پئي ۽ هندستان جي آبادي وڌي پئي ته هندستان چون ٿا ته ان 23 جي آخر تائين جيڪو پاپوليشن جي حساب سان لارجسٽ ڪنٽري ٿي ويندو. ته بلڪل اهو جيڪڏهن ٿئي ٿو ته ان کي اسان کي welcome ڪرڻ کپي ۽ جيئن وچ ۾ هڪڙي خبر هلي ان ۾ ڪيتري صداقت هئي ته باجوا صاحب چون ٿا ته خواهشمند هو ته جيڪڏهن مودي صاحب پاڪستان جو دورو ڪن ٿا عمران خان نه ڪرڻ ڏنو I don't know ڇا هو بهرحال جيڪڏهن ملڪن جا لاڳاپا بحال ٿين ٿا ته ان جي اسان سڀني کي جيڪو آهي سو آجيان ڪرڻ کپي. ۽ ڪو به مستقل نه دوست هوندو آهي نه ڪو مستقل دشمن هوندو آهي ۽ ملڪن جي وچ ۾ پنهنجا جيئن مفاد هوندا آهن ۽ جيڪڏهن اهو ٿئي ٿو ۽ چائنا ان ۾ رول پلي ڪري ٿو ته اسين سمجهون ٿا ته اهو پاڪستان جي لاء هڪڙو زبردست اسٽيپ هوندو ۽ اهو جيڪڏهن ٿئي ٿو ته آئون ته ان جي سپورٽ ڪندس. قريشي صاحب آپ ني بهت هي اهم نقطي ڪي طرف اشاره ڪيا هي ڪيونڪه اس وقت ڪا جو منظرنامه هي عالمي منظرنامه سياست ڪا اس مين एक तरफ तो अमेरिका और उसके साथ वेस्टर्न फोर्सेस और नेटो वगैरह ये सब कुछ है, दूसरी तरफ जो अपना चाइना और अपना रशिया का नेक्सस है, अलायंस है, उन लोगों ने जिस तरह मिडल ईस्ट के अंदर रोल प्ले किया, वो सीरिया की वार के वक्त जब वहाँ पे चले गए थे, अपना प्यूटन फोर्सेस उतार दी थी, उस वक्त से लेकर आप देख रहे हैं कि अब जो है जिस तरह यूक्रेन वार के ऊपर भी जिस तरह चाइना ने अपना एक तरह से सपोर्ट की हुई है उसको रशिया को, अब वो एक बहुत ही क्लियर अपना नज़र आ रहा है कि वो एक बहुत ही क्लोज स्ट्रेटजिक अपना रिलेशनशिप के अंदर इन्वॉल्व हैं और उसको एक एजेंडा के तहत वो आगे बढ़ रहे हैं। बिल्कुल मुझे याद आ रहा है कई साल पहले चीन और रूस का एक मुश्तरका एलामिया था, बायलैटरल एलामिया था, अब मुझे साल याद नहीं लेकिन काफ़ी अरसा पहले की बात है कि हम ये जो यूनिपोलर दुनिया को तस्लीम नहीं करते, हम इसको मल्टीपोलर बनाने के लिए मुश्तरका कोशिशें करेंगे। एग्जैक्ट यही वर्ड थे। तो उस वक्त से मैं इस डेवलपमेंट को देख रहा हूँ कि ये दोनों ममालिक किस तरह जो है अपना अपने एजेंडा के ऊपर आहिस्ता आहिस्ता आगे बढ़ रहे हैं और अचीवमेंट भी है फैयाज़ साहब, अचीवमेंट। और उसमें जो है इसमें अहम फैक्टर जो है वो है कंटिन्यूटी ऑफ the leadership, क्योंकि आम तौर पर ये होता था कि चीन के अंदर दो अपना टर्म के बाद लीडरशिप चेंज होती थी, लेकिन शी जिनपिंग ने उस प्रेसिडेंट को तोड़ा है और वो कंटिन्यूटी के साथ अपना वहाँ पे खड़े हुए हैं। और उधर तो ज़ाहिर है काफ़ी अरसे से प्यूटन साहब के हाथ में बागदौड़ है, तो कंटिन्यूटी ऑफ the leadership जो है वो कंटिन्यूटी ऑफ the vision के तौर पर भी सामने आ रही है, कंटिन्यूटी ऑफ the goals के लिए भी काम आ रही है, continuity of the strategy and status अपना वो अपना उसके लिए भी काम आ रही है। अब हिंदुस्तान का जो मामला है, हिंदुस्तान चीन के साथ उसका 100 बिलियन डॉलर से ज़्यादा का ट्रेड है, एक नंबर बात। दूसरी बात यह है कि हिंदुस्तान अब भी जो है वो अपना उसकी जो डिफेंस की रिक्वायरमेंट्स हैं वो सारी रूस से पूरी होती है। उसका बहुत बड़ा हिस्सा जो है हिंदुस्तान की डिफेंस की रिक्वायरमेंट्स का वो रूस पूरी करता है, क्योंकि वो जब अपना कोल्ड वार एरा थी तब से उसका सारा हार्डवेयर जो था वो सोवियत यूनियन से लेते थे, तो अब भी उसकी वो जो है अपना डिपेंडेंस, ज़्यादातर डिपेंडेंस रशिया पर है। उसके अलावा एनर्जी की रिक्वायरमेंट्स के हवाले से भी अब ये हो रहा है। तो अब तो रूस और हिंदुस्तान ने अपना करेंसी स्वाप के ऊपर भी काम शुरू किया है। तो मेरे ख्याल में ये बात आपकी बड़ी अहम है कि जो अपना चीन और रूस बहरहाल जो भी हो हिंदुस्तान पर वो असरअंदाज हो सकते हैं, और पाकिस्तान तो ज़ाहिर है पहले ही चीन के साथ एक सीपेक के थ्रू और बहुत ही क्लोज़ अलाई के तौर पर है। तो ये डेवलपमेंट हो सकती है प्रेजेंट सिनेरियो के अंदर, और उससे न सिर्फ चीन और रूस को बल्कि हिंदुस्तान और पाकिस्तान को, बल्कि इस पूरे ख़ित्ते को जो है वो बहुत बड़ा फ़ायदा मिलेगा। और मेरे ख़्याल में ट्रेड के रूट्स जब खुलेंगे और ये अमन अमान होगा तो मेरे ख़्याल में हम सब लोगों के लिए एक बहुत बड़ी नवीद होगी। बहरहाल प्रोग्राम का वक्त ख़त्म हुआ चाहता है। कुरैशी साहब आपकी बड़ी मेहरबानी, नसीर गोपांग साहब तव्हांजी वॾी मेहरबानी। नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे चंड राति जूं मुबारकुनि सां गॾु ईद जे हवाले सां बि तव्हांखे मुबारकुनि ॾींदे नेक ख़्वाहिशनि जो इज़हार कंदे जी जी कुरैशी साहब जे तरफ़ां, नसीर गोपांग जे तरफ़ां ऐं धरती टीवी 7 जे पारां तव्हांखे मुबारकबाद ॾींदे प्रोग्राम जो खे वाइंड अप कयूं था। पंहिंजे मेज़बान ऐं असांजे ॿिन्ही पैनल्स खे ॾींदा इजाज़त, सदाईं गॾु।